गरियाबंद जिला के मैनपुर इलाका म सुरक्षा बल के साथ नक्सली मन के होइस हावे मुठभेड़। एक नक्सली मारे गिस, एक जवान घायल होके मिले हावे सूचना। गरियाबंद जिला में सुरक्षा बल और माओवादी मन के बीच में मुठभेड़ के समाचार मिले हे। कुल्हाड़ी घाट के भालू डिग्गी जंगल में सुरक्षा बल के साथ में नक्सली मन के मुठभेड़ आज बिहनिया ले शुरू हुए रहिस हे। मैनपुर थाना क्षेत्र में मौजूद भालू डिग्गी के जंगल में एक नक्सली के मारे जाए के भी खबर मिले हे। वहीं कोबरा बटालियन के एक जवान के घायल होए के सूचना भी मिले हे। आज बिहनिया तलाशी अभियान में निकले उड़ीसा और छत्तीसगढ़ के सुरक्षा बल के जवान मन जब कुल्हाड़ी घाट के जंगल में पहुंचे, तो वहां पहले से मौजूद नक्सली मन सुरक्षा बल के जवान मन ऊपर फायरिंग कर दिन। एखर जवाबी फायरिंग के बाद ही सुरक्षा बल और माओवादी मन के बीच में मुठभेड़ के समाचार मिलिस हे। भाटीगढ़ स्टेडियम छावनी में तब्दील हो गए हे। वहीं बड़े पुलिस के अधिकारी मन ल भी मुठभेड़ के बाद घटनास्थल के आसपास रवाना कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।